दोस्तों नमस्कार, आप हेंगा रो घणा मान ऊं स्वागत है। औपचारिक रूप ऊं बतावणी छूं, मारो नाम आईबी खान है। आप मने मारा फेसबुक पेज माथे भी देख रहे हो और यूट्यूब चैनल माथे भी देख रहे हो। मारवाड़ माने इंद्र भगवान री बहुत मेहरबानी और इण मेहरबानी रो जो परिणाम है कि वीडियो चालू रिया रे पहली आप कलकल री आवाज हुणी रोला, पाणी री आवाज हुणी रोला और अथाह पाणी आप देख रोला। तो बतावणी चो कि वो बांध है रायपुर रो दीपावास लूणी बांध है, जको लगभग 1.5 दिन ने मायने, मात्र 1.5 दिन ने मायने वो ओटे वेगो। बताई दूं कि वर्ष 1968 रे मायने इण बांध रो निर्माण रियो और लारा कई दिनों इण बांध री भरीजने री उम्मीदां हजारों किसान लगातार टकटकी लगाने लगावता और माई लगभग दो वाल अठे पहली और आ चुका, लेकिन उण टाइम री स्थिति आ ही कि -1.5 हो, यानी डेड स्टोरेज तक ही पाणी नी पुगो। और आ इंद्र भगवान री मेहरबानी री कि लारा 1.5 दिनों जको ओ बांध है जको ओटे वेगो, अठे रो पाणी है जको अबे लगभग कुंडाल रे आगे रायपुर तक अबे पूगो। हजारों किसानां री उम्मीदां इण बांध ऊं जुड़ियोड़ी है। चूंकि पेयजल वाते भी इण बांध रो पाणी काम आवे और सिंचाई वाते भी इण बांध रो पाणी काम आवे। आज बहुत सारा भाई लोग है जको इण बांध देखने वाते आया है। हालांकि शासन प्रशासन और पुलिस प्रशासन द्वारा एहतियात तौर माते इण रपट रे मायने आरम पार रहने वाते रस्तो रोक्यो। बहुत सारा लोग मारे हेती आप देख रहे हो जको इण टाइम रा, चूंकि आज छुट्टी भी है और अवकाश है और इण वाते लोग आज देखने लारा कई दिनों टकटकी, लगातार टकटकी लगाए देखता कि रायपुर रा लूणी बांध री कांई स्थिति है, किकर कांई है। तो आज वो बांध भरीज गो। तो मारे तबे जुड़ रिया है अठे रा मेकड़दा ग्राम पंचायत रा सरपंच श्री कालूबा राम जी तंवर है, जको लगातार इण बांध रे माथे पैनी नजर राखे। सरपंच साहब, राम राम। राम राम सर। कांई स्थिति है बांध री? बांध तो ओवरफ्लो रेगो सा, 6 इंची पाणी बह रियो है। 6 इंची पाणी बह रियो, कांई फायदो है की? किसानों ने फायदो ही है। अबे देखो सा के माने तो अठे तीनों नदियां बह रही है, एक तो कालू वाली भी बह रही है, मेकड़दा री लूणी नदी भी बह रही है और सुकड़ी नदी भी बह रही है। अब इण टाइम फुल दो पुले पाणी रह जाई और लोगों रे मतलब किसानों रे भी फायदो रही। हाँ, बहुत फायदो रही। और लगभग 5 साल बाद माने ओ बांध भरीजो, लारली वाल थोड़ो किच खाली हो, बाकी लारली वाल भी भरीज गो। हाँ, लारली वाल भरीज तो गो, लेकिन ओवरफ्लो नी रियो। बाकी 13 फुट तक तो भरीज गो पहले पिछली बार भी, लेकिन निचला गांव रे वास्ते पीवणे री बहुत समस्या रहे। इण वाते 5 साल तक ओवरफ्लो नी रियो तो निचला गांव में पाणी भी इण बांध ऊं जावे पीवण वास्ते। कम ऊं कम 18-20 गांव जुड़ियोड़ा, 20-22 गांव हेठूं। बहुत बहुत धन्यवाद। ए है मेकड़दा रा कालूराम जी सरपंच, एक बादशाह है प्रगतिशील काश्तकार, क्योंकि पाणी री जरूरत माने एने लोगों ने ज्यादा पड़िया करे। देखणो अलग चीज है, लेकिन खेती करणी। बा राम राम। राम राम सर। कांई नाम है? बहुत पूनाराम। गांव कियो? लीलम्बा। लीलम्बा। लीलम्बा तो पेटा कास है। बहुत जबरदस्त है सर, ने लाखों लोगों ने फायदो अभी में। फायदो है? है, बहुत लाखों लोगों ने। मजो आयो। में पाणी रही तो बारे आई ने हैंग की खावा। हाँ, वाह, बात सही है, मारवाड़ी वाली बात। बस। बेरा में पाणी रही तो बारे आई। बारे आई। अबे की बेरा उपणी? बेरा उपणी। पैदावार तो रही है। हाँ, पैदावार ही रही। गांव लीलम्बा है? हाँ सर। हाँ, तो बांध देखने आया। आया। जीव राजी रियो? राजी। हमचार करिया बेंगलोर मद्रास? अबे रे जाई। रे जाई? रे जाई। मैं गया ठेठ। गया ठेठ हमचार। बोलिए जटो गयो रा। हाँ, गया रा। तो बहरहाल बहुत सारा एक और काश्तकार है अठे रा, इण नहर छूटे नी उण टाइम रा सत्तार जी गोरी है जको रायपुर एक प्रगतिशील काश्तकार, बहुत चीड़ा बाया करे, काली मिट्टी है, बहुत चीड़ा। हाँ साहब, नमस्कार। नमस्कार साहब। किकर आया? बंदो देखने वास्ते। बंदो भरीजियो? भरीज गो। नहर आ जाई? नहर आई फुल। कितना बीघा में चीणा? चीणा तो 50 एक बीघा में बावां। अच्छा। जीरो बावां, चीणा बावां, हजारों लाखों काश्तकारां ने फायदो रही इणूं। मारे मामी ने हेती लाया? हाँ। सरदार जी मारा मामा जी है, रियल मारा मामा जी है। देखो सहयोग री बात है आज, मामी न मामा जी दोनों मिलगा, चूंकि मने ठा के आप चीणा बाया करे और काश्तकार है, मोटी बात है, काश्तकार में निकलोड़ा और काश्तकार बहुत सारा बड़ा लोग है। आप देखो इस तरह चेहरा आप देख रहे हैं, एक जगदीश जी और है लवाचा रा, चूंकि आवणा जावणा रा एने भी तकलीफ रहे। अब की बार एन वाते सरकार हो जको लंबी रपट बना दी। हाँ, नमस्कार जगदीश जी। आईबी खान, नमस्कार साहब। सबऊं पहला तो मैं आपने हार्दिक आभार दूं सर कि आप मने इन जगह बोलने वास्ते पेश किया सर। कांई स्थिति है? बंदे री शानदार स्थिति है। 1.75 फुट चल रियो सर पाणी इन टाइम रा। 1.75 फुट? बिल्कुल सर। लारे री स्थिति कांई, चूंकि आप खुद नदी रे मायने रो लाला पहाड़ जको भूमदा बांध रो जको ओटो पड़ो, वो आपरे गांव रे नी जावे, कांई स्थिति है? वो 1.5 फुट चल रियो सर इन टाइम रा। 1.5 फुट चल रियो? शानदार चल रियो सर। पाणी री गति लागे कि आने वाला टाइम तक वो चलेला बंदो? बिल्कुल, 2 महीने तक चले सर। 2 महीने तक? बिल्कुल, बिल्कुल सर। और यूं बांध रो रख रखाव रो काम तो बढ़िया है? शानदार रियो सर, एड़ो पहली बार रियो सर। कोई चूक तो नी है? नहीं, बिल्कुल शानदार बनी सर। क्योंकि लोगों री आवाजाही अबे ज्यादा रेगी है। फुल रेगी। हालांकि अपने लवाचा वाला ने थोड़ी परेशानी है कि मोटरसाइकिल बाहर निकलण दे कोनी, लेकिन थोड़ो ठेठाव राखजो, नेठाव राखजो। बिल्कुल सर। क्योंकि ठा नी पड़े कि लवाचा रो कुण है, जेतारण रो कुण, इण वास्ते प्रशासन है जको सख्ती करी है। बिल्कुल, सख्ती रो पालन करनो चाहिए। और तमाम लोग जितना भी म्हारा वीडियो देख रहे हैं, हाथ जोड़ निवेदन है कि भाई अठे आप आवो तो सुरक्षा नियमां रो पालन करनो, प्रशासन रो पालन करनो। यूं नी कि म्हारा आप ही मायने उतर जाओ, मायने उतरने री हिमाकत मत करजो, चूंकि लाल री घटना आप देखी रोला, बार गुड़िया री घटना आप देखी रोला, बाबरा री घटना आप देखी रोला, तो इण वास्ते टाबरां ने इण पाणी हूँ आगा राखजो। तो बताई दूं मैं इण टाइम रा इण लूणी बांध रे माथे मौजूद और सैकड़ों लोग है, अठे दुकानां लागी, मकिया री लागी, चाय री लागी, कोफ्ता री लागी, कचौरी लागी, बहुत सारी दुकानां लागी, क्योंकि एक मारवाड़ री धरा एक पिकनिक स्पॉट बण्यो। तो बताई दूं कि अठा री नदी है जको पहल पोत तो जावे कुंडाल, कुंडाल रायपुर और रायपुर बिचड़ी, बिचड़ी हूँ सीधी आगे जा ठेठ कुशालपुरा, चाउंडिया, हिंगला, देवरिया, पाटवा और जंजना राजस्थान रे राजसागर चौपड़ा, बिलाड़ा राजसागर चौपड़ा जको अबार तक ही वो ओटे है, चूंकि अटपड़ा री रैलियां वे अबकी बार ओटे बेगी, इण वास्ते ऑलरेडी वो ओटे है और ले देन पाणी जा सरदार समर। तो आज मैं इण रायपुर लूणी बांध माथे बहुत सारा लोग, भाई साहब है, हाँ, राम राम करूँ, काई नाम है? मारो नाम पुखराज है सर। गाँव? गाँव रायपुर है सर, कपूड़ी रहने वालो हूँ सर। बांध देखियो? बांध देखियो सर, काले भी आयो और आज भी आयो सर। फुट 1.25 फुट ओटो बह रियो सर। जीव धापियो कोनी जे? नी, जीव कठे धापे सा। देखणे रो मन करे? हाँ, बिल्कुल सा। देखण वास्ते ज आया सा। आ जको खुशी नी, आ रा खुशी आवण वाला टाइम रे माने किसानां रा चेहरा रे माथे खुशी रेला। ओई ज उम्मीद है किसानां री जको भाई साहब हंसी नी, आ रा हंसी हर किसान ने, लगभग सैकड़ों गांव इण माने जुड़्योड़ा है, इण ठेठ बहुत सारी उम्मीदां है। तो आप इण टाइम रा सीधी लूणी बांध री ए तस्वीरां देख रिया, काले भरीज ती सैकड़ों लोगों रा मारे कने फोन आयो कि खान साहब कई रियो, मैं कियो भरीजण दो, भरीजण दो। तो आज लगभग पूरी तरह ओ भरीज गो और हजारों लोग है उम्मीदां जुड़्योड़ी, मैं लगातार बता रियो नी। तो मैं इण टाइम रा लूणी बांध माथे इण टाइम रा आयोड़ो, आप देखो, बांध री जको चादर है, वा चादर इण टाइम रा लगातार चल री है। बहुत सारे बायां बहना है, भाई लोग है जको इण बांध देखणे वास्ते इण टाइम रा आयोड़ा। लाल बाड़ उड़लो छोर है जको लवाचा रो है। तो आप सीधी तस्वीर इण टाइम रा देख रिया हो, ओ लवाचा जावण वास्ते रस्तो है। हाँ भाई साहब, राम राम, काई नाम है? दीपक है सा नाम। गुड़िया आया सा। गुड़िया आया? हाँ सा, गुड़िया। झप्पड़ देखने आया सा, कई दिन आज ही, 5 साल पाछा आया वहाँ। 5 साल हूँ आज ही? हाँ। हाँ भाई जी। नदी 5 साल हूँ जाई सा। गुड़िया री नदी भी बेगी आवे? हाँ, गुड़िया री देखी नी, बाली आवे तो ही आजा। हाँ, वो बेगी आए करे मारवाड़। अपने तो 5 बरों आई अबे। कोई फायदो रही भाई जी की? जबरो मत के भगवान, हेंगोन धपाई जे गंगा माई बाबूजी, न्याल कर दिया। न्याल कर दिया। न्याल कर दिया। एड़ी बरसात बड़े रगी रे तो ठेठ पिचियाक तो पहुंच जा। ठेठ पिचियाक तो पूग जा। हाँ, पहुंच जा, पहुंच जा। में पाणी बढ़िया है? में पाणी बढ़िया। और बंदो बढ़िया भरीजियो। बढ़िया भरीजियो। देखो लोग सभा देखन आई है लोग। हाँ, खास तौर पर करा लोगां ने वण वास्ते फायदेमंद है। और हेंगोन फायदो है भाई, सबन फायदो है। हजारों लोगों रो फायदो। जण बचे, सबन फायदो है। बस अब लियो। हाँ, तो बहरहाल आप देखो इण टाइम रा अरे लगातार गंगा माई री भी जय बोले। एक भाई सा टिपुड़ा ने हेती लाया। राम राम करूँ, काई नाम है? राम राम सा, राम राम। मारो नाम चेतन के सा। टाबरिया ने हेती क्यों लाया? टाबरिया ने देखण लाया सा, शौक हूँ के भाई हालो देखो बंदो। हाँ, के आज दिन है जको बंदो देखने गया के। अच्छा, अच्छा, भरीज गो? भरीज गो सा। ओ, हैंग घरे आया? हैंग घरे आया सा। हैंग मोटरसाइकिल माथे आगे आगे बेता? हाँ, आगे आगे सा। आपन में तो अंडे आया बचे। मन राजी है। हाँ सा, मन राजी है सा। तो ये अपना टाबरां ने केवणो, पाणी रो विश्वास नी करनो। नहीं, नहीं, टाबरां ने आगे राखां सा। हाँ, टाबरां ने आगे राखो। तो बहरहाल मैं इण टाइम रा इण लूणी बांध री मैं रपट माथे हूँ। आप देखो भाई सा जको बीड़िया री सुट्टा खींचे है, तो मैं इण टाइम रा इण लूणी बांध माथे हूँ। बहुत सारा लोग है जको आप लाल बाड़े एक बार कैमरो घुमान बता भाई कि कितना काई लोग आएड़ा और आवो तो बहुत सावधानी पूर्वक आईजो। अठे काई है कि पाणी रो बहुत बहाव तेज, हालांकि शासन प्रशासन है जिम्मेवार लोग है जको मुस्तैदी रे साथ खड़ा, पुलिस प्रशासन भी अठे लागोड़ी है, दोनों छोर माथे पुलिस रा जवान तैनात करियोड़ा है। तो बहरहाल इण टाइम तक है, लूणी बांध री स्थिति है कि लगातार वो बांध बह रियो और मारा अठा रा दीपावास गांव रा एक समाज सेवी है, जागरूक है, जिनी भविष्यवाणी मैं आज कह सकूं कि सटीक साबित हुई, कियो सा कि खान साहब अबकी बार बंदो भरीजला। पुरी जी, आपरो स्वागत है। साहब नमस्कार साहब। पाछा आज ही मिलिया। हाँ, आज ही मिलिया साहब। आपरो कियोड़ो हाची बात निकली। हाँ, ऊपर वाला री मेहर है साहब एक बार। मैं दबाई ने कियो, मैं कियो विश्वास है, कहा विश्वास है। विश्वास तो मैं कियो साहब 100% बंद भरीजी, लेकिन ऊपर वाला री मेहर है कि महादेव बाबा री मेहर री। मात्र 1.5 दिन रे मायने। 1.5 दिन में भरीजी साहब। आप लोगों ने धन्यवाद दो साहब, आप लोग धन्यवाद, धन्यवाद तो देखण वाला ने धन्यवाद है, आप लोगों ने देखे हजारों लोगों रे हाथ जुड़ी। पब्लिक भी इतनी खुश रही है कि 2-3 दिन है, मतलब पब्लिक इतनी माय नी रही है देखने वास्ते। पूरो गांव पगां माथे सेवा करने वास्ते। है साहब, है, बिल्कुल है। पुलिस प्रशासन वगैरह। पुलिस रा जवान भी आप देखो मुस्तैदी है। आपने परेशान नी करे, आपरी सुरक्षा रे जिम्मे री बात है। तो बा दोनों छोर मातूं बा केई मारा का के ला सा, माने मोटरसाइकिल ले जाऊं तो कोनी, माने जाऊं तो कोनी। तो आ एक सुरक्षा है, इने सुरक्षा रे आप ओपरो मती मानजो। तो मैं इन टाइम रा लूणी बांध माते मौजूद हूँ, बहुत सारा लोग है, आप देखो नी, हर चेहरा माते खुशी है और हेंगूं ज्यादा खुशी तो हमारे अंतिम छोर माते जो किसान बैठो नी, अंतिम छोर माते जद तक पाणी जा, उणे चेहरा रा भाव भी और अलग ही है। तो बहरहाल इन टाइम रा लगभग 1.5 फीट री आ चादर चल री है और पाणी री आवक है, भोमादा बांध री पाणी री आवक है, लगातार जारी है और मेकड़दा री नदी है वो भी लगातार जारी है और उम्मीद करां भगवान इंद्र ऊं के और भरे और माणा किसान है जको लारा कई सालूं जको मुरझाई रहा चेहरा है नी, वेणा चेहरा खिल जा और जको भूजल स्तर है नी नीचे गिपरण ए माणा मारवाड़ रा बेरा पाछा ऊपर आ जा। तो बोलिया चालिया करजो माफ। मारो नाम आईबी खान है। आप आज मने लूणी बांध रायपुर देख रहे। वीडियो यदि आपने बढ़िया लागो रहे तो इने आगे हिरकाईजो और आगे हिरकावणा रा कोई पया लागे नी, माने तो फेर भी अटावणा रा पया लागे। आपरे घरे बैठा या शोरूम बैठा, दुकान माने बैठा बैठा कोई पया नी लागे। और सावधानी राखजो, बंदा देखना हो तो सावधानी राखजो। नमस्कार, धन्यवाद।